भगवान पढ़ाते हैं, ये मौका चूक ना जाना, यहाँ भगवान पढ़ाते हैं। देखो, यो मौका है कसूता। ये पर्चे भी देंगे थमने इसे मौके के, उसमें सारी बात लिखी पाओगे, शिव जी के काम करे है, कड़े रवे है, कद आवे है, सारी खोल खोल के। और साथ में थम रोज जा नहीं सकते ना, रोज क्लास करण का टेम कोनी होगा थारे पे, उन खातर हमने उसमें सारी पर्चे पे मोहर मार रखी है भाई, फोन में थम यो काढ लियो, इसमें सारी चीज आज की या क्लास भी दिखेगी और पहले का सारा ज्ञान वीडियो देख सको। यो तो आसान है, तो आपने याद नहीं रखण की जरूरत है, बस रोटी बनांदे बनांदे उसने खोल के सुणदे रहियो भगवान ने के के बताया, ठीक है ना? तो यो गजब का मौका है, थारे खातर बहुत आसान करके दे रखे है। ये मौका चूक ना जाना, यहाँ भगवान पढ़ाते हैं। न सतयुग में न त्रेता में, न सतयुग में न त्रेता में, वो बस संगम पर आते हैं, यहाँ भगवान पढ़ाते हैं। ये मौका चूक ना जाना, यहाँ भगवान पढ़ाते हैं। देखो, भगवान ने बता दी, मैं युगे युगे नहीं आंदा। जबकि गीता पढ़णिये सारे न्यू कहे, चार युग है ने, चार बर आवे है। भगवान नाट गया। यो हम वो ज्ञान सुणावां हां आपने जो भगवान ने ही बोल्या है, वो किताबां में तै पढ़ के नहीं आ रहे। तो ना सतयुग में आंदा, ना त्रेता में, ना द्वापर में, ना कलयुग में। कलयुग के भी आखिर में जब दुनिया जमा बिगड़ ज्या है, जो ईब हो रहा है यो काम, ये बिगड़ रही है कि नहीं? घणी बिगड़ रही है। छोटे छोटे बालकां दो मार। हाँ। चक्कू है, चक्कू। तो ऐसा जो टाइम आ जा है ना, उसने कहवां हां रात्रि, रात। इसलिए शिव जी की रात मनाई जा। बालक पैदा होया हो रात ने, तो भी आपां उसकी जन्म रात कोनी मनावां। के मनावांगे? जन्मदिन मनावां, है ना? ना तो रात ने भी थारे पैदा होया होगा, तो उसकी जन्म रात क्यों ना मनांदे? शिव जी के खातर रात मनाई जा है। तो या इसी रात नहीं थी जो अंधेरा हो जा, हम सोवां हां। रात का मतलब है इसा भूंडा टेम, जब नारी का अपमान हो रहा हो, हैं? देखो, यो बहुत भूंडा टेम है। आज एक एक घर में भी सुरक्षित नहीं है नारी, घरक्यां तै भी भय है, तो इसे रिश्ते तार तार हो रहे हैं। तो भगवान न्यू कहे है, जब इसे डांगर हो जाए है ना आदमी, मर्यादा तोड़ दे है, तो मेरा आण का टाइम है। और मैं फिर इसने थोड़े ही दिन में इतनी बढ़िया बना दूं हूं, जिसने कह देंगे धरती पे स्वर्ग। आज इसी है रात बरगी काली, और तड़के किसी हो जाएगी। भगवान ने कोई मुश्किल कोई, पर न्यू कहे, मैं थमने आके पहले उसा लायक बनाऊंगा, लायक होगा उसे ने भेजूंगा उड़े, ना तो जांदी है फिर बिगाड़ देगा खेल, है ना? इब संत महात्मा गुरुआं के बहुत बंध रहे हैं आदमी। आड़े कितने के बंध रहे हैं, एक बात खड़े करियो। सै गुरुआं आले। हाँ, इनने बड़ा गदर मचा रख्या है। ये न्यू कहे भगवान आंदा है नहीं, भगवान तो हजार सूरज इकट्ठे कर दो, इसी ज्योति है, ऊपरे बैठा रहे, और थम आंख बंद करके, कान बंद करके, मुंह बंद करके ध्यान लाओ, और फिर उसमें लीन हो जाओगे। निरी कथा बना रखी खामखा की। भगवान ने बताया कि मैं भी आत्मा हूँ, थारे बरगी छोटी सी बिंदी, और मैं भी इस धरती पर आऊं हूँ, और जिस टेम आऊं हूँ मेरी ध्यान तै सुन लियो, ऊं ध्यान लाण की जरूरत नहीं। ईब जिस तरह ध्यान तै सुनो हो ना, यो है ध्यान लाणा। क्यों, बात सै बहुत गहरी डूंगी, और जै इसमें आधी सुनोगे तो पूरी बात समझ में नहीं आवे। समझ गए ना? तो यो ध्यान तै सुनन की बात थी, उन और खेल पकड़ लिया, और न्यू बोले जन्म मरण तै पांडा छूट जाएगा, नहीं तो 84 लाख योनि यानी डांगर बणदे हांडोगे। देखो, निरी ए उल्टी बात बता बता के अर कितने माणस बांध राखे बेचारे। तो आज भी मैं थमने यह कहूंगा, इस ज्ञान ने शिव जी आले ने सुन ल्यो, फेर ये जो माणसां की कथा बनावड़ी है, इस तै मुक्त हो जाओगे, है ना? वो शास्त्रां की कोई किताब नै ठा ठा के उसके ऊपर गाटा रखेंगे कथा सुणाण पे, अर माता नै इसी कर देंगे, जब ती रो नी ले ना, इतना लागे रहेंगे ना। तो भगवान ने बताया कि या एक चोरी है, शास्त्रां में तो अपनी बात मिला दी थोड़ी सी, और फिर न्यू बोले, यो मेरा नाम दिया मन्ने, यो ज्ञान सुणाया, अपना ठप्पा मार देंगे गलत बातां पर। चुरा के झूठ दुनिया की बतावे ज्ञान सै मेरा, कदे भीतर बतावे के किसे ने पाट्या ना बेरा। जब गुरु जी ने सीधी सीधी पूछ ले ना कि तू भगवान तै मिल्या है के, सीधी सीधी बता दे। फेर न्यू कहेगा भगवान तो भीतरे है, देखो, है ना, के उसका तो नाम में कोई नहीं, उसका तो रूप में कोई नहीं। फिर ये पांच नाम दे रखे हैं, ये किसके हैं, जब उसका नाम में नहीं है तो? निरा सूत उलझा रख्या है, माणस उलझा रखे। तो भगवान ने आके सीधी सीधी बात बताई कि मैं आत्मा हूं, मैं एक आत्मा इसी हूं जिसने कहेंगे परमात्मा। औरां ने परम नहीं कह सकते, वो एक इसी है जिसने कहेंगे परम आत्मा। चुरा के झूठ दुनिया की बतावे ज्ञान सै मेरा, कदे भीतर बतावे कहे किसे ने पाट्या ना बेरा। भतेरा टोह लिया आजा, पता परिचय बताते हैं, यहाँ भगवान पढ़ाते हैं। ये मौका चूक ना जाना, यहाँ भगवान पढ़ाते हैं। या तो उनने दुकान जचा रखी है अपनी अपनी। इब गृहस्थी आदमी जो बेचारा पेट काट के, धंधा करके, गोड्डे घिसा के, आड़ती बूढ़ा हो गया ही, और उसने कोई जगह नहीं करा, है ना? उस गेल्या बहुत कसूती बन रही, घोर कलयुग आ रहा है। वो इस आस में बैठा था, भाई बुढ़ापे में ये औलाद सेवा करेगी, हैं, पाणी प्यावेगी, सुख दुख की बात करेंगे, पर उसने सुणन ने नहीं मिलता कुछ भी बिचारे नै, बल्कि उसने बोलेंगे तो इस ढाल बोलेंगे जणु खोद मार दे हो। हाँ। उस गेल्या के बन रही है, अभी सुण जाणना चाहिए ना, वो तो बेरा ही होगा थमने के बन रही। शब्द मीठे दो इज्जत के, सुणन की आस में लुट गया, करया सै नास इस घर का, सुण्या अवसाद में घुट गया। देखो, उसने सब मीठे शब्द भाई, मीठे बोल बोलेगी औलाद, पर उसने बोलने की ढाल है। उसने जै कोई बात पूछणी हो, बेटा के करोगे, क्यूकर करोगे, मन्ने भी बताया करो, है ना? उसने के कहेंगे, तू चुप चाला बैठा रह, तन्ने नाश करया, है ना? या सुणन ने मिले है, मिले है के? अच्छा। या तो आगे धरी है। फेर वा माता के न्यू हो जा भाई, मन्ने नाश क्यूकर करया? मन्ने तो इतने डांगर पाले, इतना तो चून ओसणा इन खातर सारी उम्र, है ना? और ई मन्ने न्यू कहे, तन्ने नाश करया, हैं? बहुत कसूती बन रही। एक दादी ने एक पोता, देखो, जिस पोता ने आप ठाई अंड होई वे, वो ये रेल में बैठाया है बहनी, कौन सी रेल है वो? कालिंदी, कालिंदी एक्सप्रेस जा है, न्यून बिहार कानी। और दादी ने बैठाया, न्यू बोला, दादी तेरा इलाज करा के ल्याऊंगा। बस बैठा दी रेल में। फिर न्यू बोला, मैं पाणी और ल्या दूं, बोतल पाणी, है ना, राह में जरूरत पड़ेगी। क्या ना होता फिर दादी दे। किते किते बुढ़िया नै आश्रम पर छोड़ आवे हैं। माता जी, 5-7 मिनट और सुनो बस। घर में फालतू हो रहे हैं बूढ़े आदमी। जिस तरह ये गाड़ी फालतू होगी ना दिल्ली में, 15 साल पुरानी गाड़ी फालतू कर दी भाई, न तेल भी नहीं मिलेगा, चला लो भी। न्यूए जो पुराना होंदा जा है ना, वो फालतू हो जा है, है ना? तो बूढ़ा के लिए या बन रही, मशीन पर का काम हो रहा है। बेचारे दिन तोड़े हैं, मरण की बाट में बैठे हैं, है ना? पर रोवें किसका आगे? पड़ोसी नै बताओ तो पड़ोसी न्यू कहेगा, ठीक बनी है। हाँ? या बड़ी हवा में उड़े थी, बड़ी ओम शांति गावे थी। बड़े भजन गावे थी बैठी या। शब्द मीठे दो इज्जत के, सुणन की आस में लुट गया। करया सै नास इस घर का, सुण्या अवसाद में घुट गया। टूट गया दिल जो शीशा सा, नहीं आंसू भी आते हैं, यहाँ भगवान पढ़ाते हैं। ये मौका चूक ना जाना, यहाँ भगवान पढ़ाते हैं। तो देखो, परिवार आळ्यां गेल्या या बन रही आज के टाइम। धर्म के ठेकेदारां की दुकान जच रही है खूब, है ना? वो अपने काचा माल उड़ावें हैं। इब भगवान जो सबका हितैषी है, सबका भला चाहणिया है, शिव सबका बाप है, उसनै बड़ी चिंता होगी कि भाई इनका तो खोट तो कुछ भी नहीं था, पर ये रोज बेचारे के के सुणे हैं, है ना? उसनै फेर इस धरती पर इसे टेम पर नीचे आणा पड़े। जो इब ते न्यू सुणा थे ना, भीतरे है भगवान, भीतर था नहीं, क्यों भीतर निरे दुख, भीतरला पाट पाट आवे। और हमने न्यू सोच रहा कि भीतर के है भगवान। तो जड़े लाइट भी हो और अंधेरा भी हो, या के बात जचण की थी। पर वो महाराज ने बताई है, इसलिए चुचकार रहे थे। और इब जब सब तै बड़ा आ गया ज्ञान का सागर है, उसने चांदना कर दिया कि भाई या ठीक सै या गलत सै, या ठीक सै या गलत सै। उसने किसका डर था? उसने के वोट चाहिए थे? वो तो सच्ची बताओ, सत्यम शिवम सुंदरम, है ना? वो आ गया इसे टेम और उसने आंदी है फिर इसी हिम्मत ल्या दी म्हारे में कि जिसका ये दो चार बालकां में जो टूट रही थी, दो कमरियां के घर में जो सारी उम्र बिता दी 80 साल, उसमें इतनी ताकत आ गई कि वह अबला, अबला हो है कमजोर नारी, वह अबला के होगी शक्ति। शक्ति के, जिसकी नवरात्रा में सारे माँ के की धोक मारे, तो शेर पर चढ़ जा, इतनी ताकत भर दी शिव जी ने आके, है ना? तो उसने के कही फिर, तू हिम्मत कर खड़ा हो जा, हिमाती राम आया सै, तेरी बिगड़ी बनाने को तेरे ही काम आया है। देखो, उसने आंदी हिम्मत दे दी। न्यू बोला, तन्ने ये सारे देख लिए, घर के देख लिए, ये गुरु गोसाई देख लिए, शास्त्र कथा सुन सुन के देख लिए, सारे बाजे बजा लिए, आखिर में तेरी जिंदगी नरक हो रही। इब तू मन्ने और बिचास की देख ले, है ना, मेरे लिए और करके देख ले। तुम्हारे समझ में आई ले भाई, यो आखिरी बच रहा है। वो तो टूट लिए थे, भरोसा तो कौन था, पर न्यू सोची ले, ये ओम शांति वाले आके बताओ तो इन आले भी सुन लो, है ना, इतने सुन लिए। और ये कि मैं खर्चा में खूब आए थे, न्यू ये कहे सुन लो। तो उसने कही कि तू हिम्मत करके थोड़ी सी हिम्मत कर ले बस, 1 घंटे की, 23 घंटे तेरे धोरे है, तू धरती उथल, खूब काम कर, पर 1 घंटा तो काढ़ ले उस झोले खातिर। जो सांझ ने जाना पड़ गया तो उसमें तो कोनी किमे, एक इतनी हिम्मत कर ले, सिर्फ सुण्या तै, और तू एक हफ्ते पाछे देखिए, तेरी किस्मत का सितारा चमक जाएगा। देखो, इस तै आसान काम हो सके है, हैं? एक बार ताली तो बजाओ बाबा की। तू हिम्मत कर खड़ा हो जा, हिमाती राम आया सै, तेरी बिगड़ी बनाने को तेरे ही काम आया है। जो गाया है महिमा में, वही सब कर दिखाते हैं, यहाँ भगवान पढ़ाते। ये मौका चूक ना जाना, यहाँ भगवान पढ़ाते। तो इतने में आपके थोड़ी सी तसल्ली तो हुई होगी भई बात तो काम की है सारी, है ना? तो या ज्ञान की गंगा शिव जी में तै लिकड़ी है, या म्हारी बणायोड़ी कोनी, ना कोई किताब में तै, ना किसे गुरु जी पै तै पढ़ के आए। या शिव जी में तै जो गंगा लिकड़ी है ना, जो हम सोच रहे थे पाणी आली लिकड़ी, और देखो पाणी नै ठा के लोग भाजदे हांडेंगे, पर शिव जी या भी हांड हमारी हटवा दे है। न्यू कहा, थमने टांग नी तुड़ाणी न्यू खामखा ए। क्यों, मेरे में तै पाणी कड़ै लिकड़्या? सिर में तै पाणी लिकड़दा हो तो उसका इलाज कराओगे कि थम उसकी धोक मारोगे? बताओ, इलाज कराओगे ना? तो शिव जी न्यू कहे, मेरे सिर ए नी, मैं तो एक ज्योति हूँ, लाइट। तो मेरे में तै वा गंगा क्यां में लिकड़ेगी, बताओ, सोचण की बात थी। पर भगत बेचारे, भगत बेचारे लाग रहे। हाँ, साफ प्या दो। तो भगत लाग रहे हैं एक के पाछे एक, है ना? तो परमात्मा न्यू कहे, या ज्ञान की गंगा जो आज पूर्णपुरा में आई है ना, यो कौन सा गांव है? पूर्णपुरा ही है। हाँ, पूर्णपुरा गांव में जो या गंगा उतरी है ना ज्ञान आली, उसी गंगा तो अपनी जगह है, वा तो आड़ै कित आवैगी। हाँ, बाढ़ आ जाए जब तो जरूर आ जाएगी। मान लो इसी बाढ़ आ जाए, अब वा तोड़ दे सब क्याहें नै, फेर तो थमने जरूर नुहा देगी आच्छी ढाळ। लेकिन ज्ञान आली जो गंगा है, या है शिव जी में तै लिकड़ी। अर थारे धोरै उरै कड़ै तै आई है, नजदीक सी है बलम्बा, जमा ए आड़ै तै समझ लो 5-6 किलोमीटर होगा, है ना, इतनी ए दूर सै। उड़ै पहुंच जियो संडे नै, अर उसतै भी नजदीक जाणा हो तो बृहस्पतिवार का दिन है थारे धोरै। 1 घंटे खातर टेम काढ़ के अर बृहस्पतिवार नै उड़ै पहुंचोगे तो या ज्ञान और बढ़िया समझ में आवैगा। क्यों, ज्ञान बिना कोई जीवन नहीं है। पशुए बरगा आदमी, क्यों, खाया सो गया, फेर अगले दिन फेर खा लिया, फेर सो गया। वो म्हारे एक मास्टर जी था, वो इतना पेट पैट फुला रहा खा खा के, तो रोटी खांदा खांदा दोफारै our new बोल्या अपनी घरआली कि यो सांझ के के बणाओगी, तो बताओ, पहले ये तो खाई नहीं है। इसे इसे जो आदमी होंगे, आप सोचो, तो उसनै के कहवां, माणस कह द्यां, वो तो पशु बरगा ही जी रहा। तो ज्ञान तै परिवर्तन आवैगा जिंदगी में, नहीं तो पशु बरगा जीवन रहेगा। ऊं तो पुंजड़ लागै कोनी, लेकिन आपकी सोच नै कोई देखेगा तो न्यू कहेगा, यो तो निरा डांगर है, ठीक है ना? तो वो बलम्बा गाम जो है, वो ऊं तो बड़ा बदमाश ऊत गाम बताया। कई गाम हो ना जिनका बड़ा जिक्र आवै, पर उड़ै ज्ञान की गंगा भी आपनै मिली है। क्यों, उड़ै एक आदमी इसा गजब का है जो उनतै न्यारा, 12 ऊतां तै न्यारा, और वो है एक मास्टर जी, रिटायर हो रहे हैं, और उननै आज तै 45-46 साल पहले शिव जी देख्या था, जो शिव भगवान, ज्योति न्यू उनकै स्यामी आ गई, और उसनै कह्या कि इस पूरे एरिया में ज्ञान की गंगा बहणी है वो, अर तू इस काम में लाग जा। सै तो बाळकां आदमी है, परिवार है, नौकरी करया करदा, लेकिन न्यू बोल्या, तू इसकी टेंशन ना ले, ये मेरे खातर कोई बड़ी बात कोनी, न मैं सब नै सेट कर दूंगा तेरे बाळकां नै। तू मेरला काम ठा ले, या कावड़ ठा ले। कौन सी? कि या ज्ञान जो है, कोई आदमी रह नहीं जा, चाहे पूर्णपुर में बैठा हो, उड़ै तै यो ज्ञान पहुंचा दे। तो यो भागीरथ आला काम नहीं हो गया? तो उड़ै तै ही पहुंचणा है, फेर आपकै ज्ञान इतना सहज समझ में आ जाएगा और भगवान तै साची प्रीत जुट जाएगी, बिना दीवा चासी, बिना भूखा रही, है ना? बळंब ऊत 12 से पार के पहुंचना होगा, बसाणा रोड फिरनी पे ठिकाणा पूछणा होगा। भला होगा लगे कुछ ना, इंद्र शर्मा समझाते हैं, यहाँ भगवान पढ़ाते हैं। ये मौका चूक ना जाना, यहाँ भगवान पढ़ाते हैं। अच्छा, ओम शांति।